अस्सलाम वालेकुम दोस्तों, के हाल चाल है। उम्मीद है ठीक हो सो। अच्छा जी, ये तुसा बकरी दे पे ते ये तले पाठे दे ये फारसैले ये असा बेचनी है। ते ये दे गिनो ये पाठे इस तले 1.5-2 महीने की सूई हुई है। ते ये बकरी है माशाल्लाह पेवा राजनपुरियन पाठी ते बकरी भी बाट दे गिनो माशाल्लाह। तो ये बकरी देख गिनो लंबाई चेक कर गिनो। तो ये थोड़ा चढ़ी दिखा गिनो, ये देख गिनो ये बकरी है माशाल्लाह पेवा राजनपुर। तो स्क्रीन ते तो नंबर नज़र आंदा खड़ो सी, इस ते रबता कर गिन सो थान मैं इसकी कीमत दसा दे सा। ये देखो माशाल्लाह। तो वीडियो लाइक कर दिवाए ते चैनल सब्सक्राइब कर दिवाए। ओके हो गया बाकी इंशाअल्लाह।